सब मन के जय धराम और जय करम। मैं ही रोशन टोपू। आज के वीडियो में हमरे जनाब राम आदिवासी मन के प्राकृतिक परब करम जेके बड़े धूमधाम से मनाए ना। करम में जो कहानी सुनाए ना, वो कहानी के रौरे मान से शेयर करब। हालांकि कहानी तो अलग अलग एरिया में अलग अलग तरीका से बताए ना, हमरे जे भी जाई नहीं, जे भी सुई नहीं, वो कहानी के आज के वीडियो में रौरे मान से शेयर करब। ये कहानी के हमें सुनाब छे कि हमार पुरखा पचवल देवचरण भागत के द्वारा ही लिखल जाए रहे। तो चला कहानी में प्रवेश करा थी। एक समय कर बात ही के छोटा नागपुर नाम कर एक गांव रहे। वो गांव में बूढ़ा बूढ़ी अपन 7 बेटा और एक बेटी संग रहत रहे। सबसे बड़का बेटा के नाम कैला रहे, जो कि कार्तिक महीना के अमास में जन्म हुई रहे। दूसरा माघ महीना में जन्म हुई रहे, तो माना नाम रखले, एकर मतलब होवेला माइन गाइन कार्य वाला। तीसरा का नाम रहे धाना, धान खुर्जी के देख रेख कार्य वाला के बुझाएला। चौथा जेठ महीना में जन्म होलक, सेकर लगिन नाम दिलाइन जाटा। पांचवा सावन महीना में जन्म होलक, सेकर लगिन सावना नाम दिलाइन। छठवां भादो महीना के उराम कोनो भाषा में करम चांदो कहल जाएला, तो इस समय में जन्म होलक, ओके कर्मा नाम देवल गेलक। सतवां भाई के नाम धर्मा रखल गेलक। उराम यानी कुणखर मान अपन परंपरा के अनुसार नाम मन देवत रहे। इसने सातों भाई के नाम करण करल गेलक और सबसे छोटका जोन बाहिन होलक, ओके कर्मी नाम देवल गेलक। घर परिवार के सब बहुत खुशी खुशी रहत रहे, काले की उमन के घर में धान दौलत भरल रहे। एक दिन बूढ़ा अपन बूढ़ी के कहलक, बूढ़ी एक बात कहन की? बूढ़ी कहेला, हाँ बूढ़ा कहानी। तो बूढ़ा कहेला, हमार तो एखन समय भी हो अलग, सब बेटा मन के शादी कर देती और नाती पोती देख रहती, खुशी लगता, ओकर बदे ये दुनिया छूट के जाती होले भी चलता। तब एक एक कर के सब बेटा मन के शादी कर देवे ना। अब लान लाइन घर में नवा नवा बोहरिया बहुत खुशी सब मिल जुल के रहे। कुछ दिन बादे बूढ़ी मर जाएला। अब धीरे धीरे उमनक घरे धान दौलत कर कामी होए के लगेला। बूढ़ा बूढ़ी के सोच सोच के दुखी रहे के लगेला। एक दिन बूढ़ा अपन बार बेटा के बोलाएला और कहेला, बेटा तोर सब भाई मन के बोलाओ, मैं कुछो काहे चाहत हो। कैला कहेला, का हो लग जे आबा। ओकर बादे कैला अपन सब भाई मान के बोलाए के आनेला। तब बूढ़ा कहेला, बाबू मान तोहरे सातों भाई मिल के खेत में बहुत अच्छा काम करा था, तोहरे सब स्नेह संगे संगे रहबाने और मोर बोहरिया मन के भी कहबा की ओमन भी स्नेह मिल जुल के रहबाई और अच्छा से कमाबा। बेटा मन मान ध्यान से अब अगर बात सुने ना और कहे ना, हाँ अबा हाँ, हमें सोभे दिना स्नेह रहा। तले कुछ महीना बीते के बाद बूढ़ा कर तबियत खराब होए लागलक और वही समय में मर जाएला। ओकर बाद बूढ़ा बूढ़ी के गामे भी कर के खत्म करे ना। अब धीरे धीरे घर में धान दौलत के कामी होए के लागेल। इके सोच के बड़का भाई कैला सब भाई मान के बोलालक और कहलक, अरे माना, धाना, जाटा, सावना और धर्मा कर्मा, आई बाबा मन तो हमके छोड़ के चल गेले, एखान तो घर में धान दौलत के भी कामी होए के लगा थे। मैं सोचा थो नी चला सातो भाई तेलंगा राइज मालंग लादे काम करे, जब कुछ महीना रह के पैसा पतर कमाए के घुई रवा। अबा तो कई रहे बाहरे ना जावा, लेकिन का तो करब, सब तो देखा था घर के परिस्थिति के और का कहबो। ऐसा कैला कहेला। बड़ भाई के बात में सब भाई मन राजी होए ना और कहे ना, मैया के संगे लेके जाबने दादा। फिर सागड़ गाड़ी में अपन सामान के ला देना और चाले लगे ना। उमन के तेलंगा राइज पहुँचे में 7 दिन और 7 रात लगलक। पहुँच के जहाज में मालंगा लादे कर काम करे लगे ना, काम करे ना, काम करे ना, बहुत महीना या तो साल काम करके घर आवे के फैसला करे ना। सामान पत्र के पुटली बांध के सागड़ गाड़ी में ला देना, वहाँ से निकल जाए ना। 7 दिन 7 राति के बाद अपन गांव के देव नदी पासे पहुँच। वो दिन रहे भादो महीना के एकादशी दिन। नदी में ही दातुन मान कर लाइन और सबसे छोटका भाई कर्मा के कहलाई, जा तोर भौजी मान के खाभार दे देबे, उमान हमके पारेज के लेगे का बाइन, साथ में तोय भी आवे। गांव में वह दिना करम परब रहे तो गांव के सब धूमधाम नाचत रहे। कर्मा गेलक और वो भी नाचे में रसाय गेलक। तब कर्मा घुर के नहीं आला तो एक के कर के बाकी भाई मन भी खबर देवे गेलाई, लेकिन केहो भी नहीं आला। इने बड़का भाई कैला बहुत गुस्सा होए लगेला। आखिरी में कर्मी के बोलायल और कहल, जा रे तोह जाबे। आखिरी में कर्मी के बोलालक और कहलक, कर्मी मैया तोय डोंबैर के गाछ में साइड के गारू और सामान पतर के देखबे, मैं गांव जाए के आवात होने। ऐसा कहे के बाद गांव गेलक और देखा थे तो सब भाई मन करम नाचक में मैत जाहे। कैला खिसाई के करम। करम डाइर के फेंके लगलक और नादी में वो करम डाहुरा के फेंक देवलक। कैला जैसने है करम डाइर के नादी में फेंकला तो सोभे बेहोश हो गए। कुछ समय बाद कर्मा और धर्मा के होश हलक तो देखे ना कर्मी गाछ में है टंगाई हुई जाहे, गर्व और सामान पतर मन पखना हुई जाहे। दूसरा बाटे सो भावजी मन के करम बाम लागे से के तो आंधरी कोंदी बहरी पगली के तो लेंगड़ी ठूठी के तो बेहोश हुई जाहे। इके देख के कर्मा धर्मा चिंता करे के लगे ना और कहे ना कैला दादा के करम के पानी में फेंके से ऐसन हुई है, चल हमें दुयो करम राजा के मनाए के लाने के जा। दुयो भाई सबसे पहले बड़का दादा कैला पासे गेलाइन और कहलाइन करम राजा के कौन बटे फेंकिस बताओ। कैला हाथ उठाए के नादी बटे देखलक लेकिन कुछो कहे के नहीं परलक। अब कर्मा और धर्मा करम राजा के खोजे के लगिन गेलाइन। धर्मा जौन बाटे पानी बहत रहे उने गेलक और कर्मा नादी के गाढ़ा डिपा सब बाटे खोजे के लगलक। कर्मा आगे जाए के देखलक तो एक ठू डोरा में गारू बांधाए हुई है, ओकर पासे बाछरू भी बांधा रहे। बाछरू छुआ दूध पिए के लगिन हो जाते लेकिन पिए के नहीं पाराथे और छटपटाथे। दूध बहुत बगरा निकला थे लेकिन बाछरू पिए के नहीं पाराथे। कर्मा चैरो बाटे देखेला लेकिन ओके केहो भी नहीं दिसेना। कर्मा गेला और बाछरू के चूमा करलक और डोरा के खोल देला तो बाछरू अपन आयो पासे गेला और दूध पिए के लगलक। गाय भी अपन छुआ के दूध पिए के लागेला। कर्मा हंसुआ में गारू लगिन घास काटे आनलक और बाल्टी में पानी लाइन के गारू पासे राख देलक। गारू घास खालक और पानी पीलक। कर्मा चैरो बाटे देखलक केहो नहीं दिसलाय तो हाय करम राजा कह के खोजे लगिन आगे बढ़े लगलक। गाढ़ा डोढ़ा टेढ़ा मेढ़ा जाए के दिन रात खोजते रह गेलक। कुछ दूर जाते हैं देखलक एक चूल्हा ऊपरे एक कुहिया में पानी चढ़ाला है, चूल्हा पासे चाउर रखाला है। कर्मा तीर से चारों बाटे देखेला लेकिन केहो नहीं दिसेना तो कर्मा सोचेला राइंद देवन केहो होले खाबाई। फिर भात रंधलक और चूल्हा पासे हैं राख देलक। फिर से हाय करम राजा कह के आगे खोजे लगेला और कुछ दूर जाएला तो देखेला चूल्हा में दूध गरम होके बोटो निकला थे और चूल्हा में गिरा थे, साथ में आई पूरा हो दूध जला थे। कर्मा चारों बाटे देखेल ऐसन भी एखान भी केहो नहीं दिसेना तो चूल्हा से दूध के उतराए के एक अच्छा जगह में रख देवेल और फिर से हाय करम राजा कह के आगे खोजे लगेला। दिन रात खोजेला लेकिन नहीं पावेल और तानिक दूर जाएल और देखेल तो एक जगह में घोड़ा बांधाला है, पासे में घास रखाला है, इन्हें घोड़ा भूखे छटपटाथे। कर्मा घास के घोड़ा के पास से कर देवेल और बाल्टी में पानी आइन के देवेल तो घोड़ा खाए के और पी के बहुत खुश हो जाए। कर्मा इतना करल बादे भी कोनो आदमी नहीं आले तो कर्मा हाय करम राजा कहेल और आगे बढ़ेल। खोजते खोजते दिन से रात हो जाए लेकिन नहीं मिलेला। ओहे नदी किनारे के डहार में एक बूढ़ा गिर के छटपटाते रहेल। एके देख के कर्मा पानी आइन के बूढ़ा के पिया देवेल और चेहरा धोई देवेल। बूढ़ा के होश आ जाए और खुश हो जाए। कर्मा बूढ़ा के कहेला अबा कैसन लगा थे, ठीक तो आहे नहीं? बूढ़ा हंसी खुशी से कहेला ठीक हो बेटा, होले तोय कहाँ जाथिस? कर्मा कहेला अबा मोय करम राजा के होई जाने जात हो। बूढ़ा कहेला जा बेटा जा, बहुत जल्दी करम राजा के पाए जाबे। कर्मा ठीक आहे कहेला और जाय धराम करके आगे चाले लगेला। कुछ दूर जल बादे दो ठू नदी एक ही जगह में मिल है, वो जगह में पहुंचेला। देखेला नदी में एक आदमी आवात है, पासे जाए के देखेला तो अपन भाई धर्मा रहेला। दोयो भाई एक दूसरे के जय धर्म करेना और पानी में देखे ना तो करम राजा रहेला। कर्मा कहेला चल दादा करम राजा के हाथ जोड़ के प्रार्थना करब, तले माफी प्रार्थना कर लाए तो करम राजा कर्मा धर्मा पासे आए गेला। दोयो भाई करम राजा की पूजा कर गांव आने ना तो देखे ना जे भाई बहन भावजी और सामान पतर पहले जैसन हो जाए रहेल। अब सब मिल जुल के करम नाचे ना और करम राजा के सेवा करे ना। तो ई रहलक कहानी जो कि हमरे अपन पुरखा नाना नानी मान से सुन रही और रविमान के सामने ई कहानी के पेश कर ली। हालांकि अलग अलग एरिया में अलग अलग तरीका से अलग अलग प्रकार से ई कहानी के बतल जाएला, लेकिन हमार गांगपुर एरिया में जो कहानी बतल जाएला वो कहानी के हमरे रविमान से शेयर कर ली। और अगर रविमान करम जाइला तो जरूर ई कहानी को सुन रहा। आशा करत ही रविमान के अच्छा लग रही। और अगर ये कहानी में और कुछ भी ऐड करे हो या तो रविमान ये कहानी के जाई नहीं और रविमान के सामने अगर कहानी आए तो रविमान हमारी एक ईमेल आईडी देवल जाए रही, वहाँ मेल करे पारबा या तो कमेंट करके बताए पारबा ताकि हमरे रविमान से मिले पारब। तो आज के वीडियो रविमान के कैसन लगला जरूर कमेंट करके बताबा। मैं ही को रोशन रविमान के देवो दर्शन अगले वीडियो में, तब तक विदाई लगा तो धन्यवाद।